त एके ठन मन में चिंता हे महाराज, तोर आशीर्वाद से छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गे। कइसे? चलत दसानन डोलत यवनी, मैं रेंगथों ते धरती डोलथे, 10 दिक्पाल देवता मन मोर नतमस्तक हो जाथे। हे नी? अतका मोला प्रताप बना दे, लेकिन हाँ, मोर मरना काकर हाथ में हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे। अइसे किहिस नहीं। शिव जी कथे, सब झन पूजा करे ल आथे ते जिए बर पूजा करे ल आथे रे, अउ ते मरे बर पूजा करे ल आए हस। ये का बात हे? अरे जतका दिन में जीबे जीबे, मरबे ते के समय देखे जाही। नहीं गा, बता दे ना काकर हाथ में मरहूं तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, रावण शिव जी ल कहाथे, मैं काकर हाथ में मरहूं तेला बता दे। हे नी? शिव जी ओतकी जुवार डेरी हाथ में एक ठन धनुष ल टांगे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष ल डेरी हाथ में टांगे हे। शिव जी कथे, "तब मरबे ते दिन में मरबे जी, अभी काबर ते इच्छा करत हस मरे के?" नहीं, बता दे न गा, काकर हाथ में मरहूं तेला बता दे। त डेरी हाथ में धनुष ल टांगे हे, अउ धनुष ल टांगे हे त शिव जी कथे, "धनुष ल देखत हस रे?" कथे, "हव।" "ई धनुष ल टोरही ते तोला मारही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ल टोर दिही ना, तिही तोला मारही। रावण डेरी हाथ में शिव जी धनुष ल टांगे हे नहीं, त रावण ल फोसवा लागत हे वो। ई धनुष ल टोरही ते मोला मारही गा। रावण कठल गे गा, ये धनुष ल टोरही ते मोला मारही महाराज। शिव जी कथे, ये धनुष ल हल्का समझत हस ते। कइसे? एकर वजन कतका हे जानथस? कतका वजन हे महाराज? कथे, एक धरती के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक पृथ्वी के वजन हे ये धनुष ह। तब तो रावण हाँसे लग गे। हव। हे नी, एक धरती के वजन हे, तेला अलवा जलवा गांव के टेटकू बैसाखू थोरे टोरही। एला टोरही ते बनेच असन टोरही। कइसे? एक झउंहा माटी ल उठा नइ सके रोजगार गारंटी में। हव, छोल छुला काम ल बना देथे। हे नी, आजकल आदमी त अउ कोढ़िया हो जात। एक झउंहा अच्छा बोहा देबे नहीं, ते वो मई लोगन दरर जही गा एक गोदी माटी फेंकत ल। हम नी जान दाई, वह कनिहा कनिहा पिराथे, कथे दुखही फोकट में पाबे। हमर गांव के मन ला कहत भई, तुमन नी कहंव दाई हो, तुमन तो बने फेंकथो गा, हे नी? हाँ, तुंहर गांव तो छोले चीनी। जतका रोजगार गारंटी चलत उसने, हाँ, भूमि सुधार भले कहाथे, ओकरे सुधार होत हे। वो मेड़ ह बरोबर नी बने, भगवान कसम गा। त मेहनत आदमी करत हे, नी करे। अउ पहिली, हाँ, एक रापक गड्ढा, अइसे नापे, तोर बनी ल काटहूं कहाय। अब ते काट के बता, वो मेट ह कही अउ नाप कर, तोर ददा घर के ल देत हस। सरकार देत हे, जादा टिंग टिंग झन कर, तोर आवेदन दे देबो हम कहत। वो सरपंच के चले, न कहीं चले, अगले दारी वोट मांगे ल आबे तब बताहूं बाबू कथे। हे नी, जनता अब्बड़ जागरूक हे। हव, अब तो अउ जादा बढ़ही, काबर? वो वंदना योजना वाला जमा होही। एक एक हजार हे, हैं? वो समूह में ततका पावर हे, त वंदना वाला में कतका पावर रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये बात हे ददा, सुंदर। रावण कहे लगे, मोला अलवा जलवा थोरे मारे सकही, एक धरती के वजन हे धनुष ह, त एक धरती के वजन धनुष ल कोन उठाही ददा? अब एला टोरही ते मोला मारही, त अलवा जलवा नी मारे, मारही ते बनेच असन ह मोला मारही। त एक काम कर न महाराज, कइसे? ये धनुष ल मोला दे दे न गा। त एला का करबे रे? त तिही त कथस गा, ये धनुष ल जे टोरही ते मोला मारही कहिके। त ये धनुष ल मैं लेके अपन घर के पिछोत में राखे रहूं। हव, अउ टोरइया आही, अउ टोरही, अउ टोरही त आवाज करही। नानचन संडेवा ल टोरबे त पट ले बाजथे, काड़ी ल टोरबे त आवाज करथे। त एक एक धरती के वजन हे धनुष ह, अउ टूटही त आवाज नी करही, अउ आवाज करही तहन निकलहूं। हे नी? अउ शिव जी के धनुष ल टोर दे कहिके वो टोरइया सन झगरा करहूं। अउ ते त कहत हस, वो टोरइया मारही तहन मर जाबे कहिके। कइसे? एको दुरहा पट दिही तहन प्राण निकल जाही। रावण के बात ल सुन के शिव जी हाँसे लग गे, अरे, मरना ल अतका सरल समझ गे हस रे। कइसे? मृत्यु आही नहीं, ते सरल नी होय बेटा। कोन जनी का रूप में आही वो ह? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक्सीडेंट के रूप में आही, धुन फांसी होबे, कइसे? धुन कन्हो म भोसा भूसी के मरबे, हे नी? धुन कोनो तोला डेमो करान दिही। मृत्यु के अब्बड़ रूप हे। हाँ, हार्ट अटैक होही, धुन ब्लड प्रेशर बढ़ जही, कइसे? धुन तोर मुंह म आगी लुठी ल डार दिही। मरइया कई ठन रद्दा, अउ जिए के एको ठन रद्दा हे? एके ठन रद्दा हे ददा जिए के, राम नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ मरे के अब्बड़ रद्दा। त गा, मैं ये साल महूं हॉस्पिटल चल देंव, टाइफाइड हो गे रिहिसे, इदहू ल होय रिहिसे, इदे आघू वाली। हाँ, वो कमरा म रिहिसे, मैं ये कमरा म रहेंव। हे नी? पूछथों, "कहाँ हे तोर बाबूजी?" कथों, "नी आहे गा।" "त कोन ला लाने हे?" "तोर दई ला।" हे नी? दई ल लाने हन, वहू ल टाइफाइड होय, महूँ ल होय भइया टाइफाइड। कइसे करबे अब? हे नी? हव, ते दुकान में कमात हस, तेला दे, मैं कीर्तन में कमात हों, तेला दे। कइसे करबे? दे ला लागहीच का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान कब समय का लगा दिही, तेकर कोनो गारंटी हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, "ये धनुष ला मोला दे दे महाराज।" "तैं एला लेग जबे रे, एकक धरती के वजन हे।" कथे, "दे न गा, मैं लेग जाहूँ।" कि फेर दे, ये लेगबे डायरेक्ट जेकर मढ़ाना हे, तीच कर मढ़ाबे, अउ कोनो दूसरा जगह मढ़ा पारे नी, त ये धनुष के वजन बढ़ जाही। तीन पृथ्वी के वजन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन धरती के वजन, अउ तीन-तीन धरती के वजन होही नी, त तोर बबा नी सके उठाए ले लगिस हे। एक धरती के वजन ला ले देख, तोला मैं दूहूं तब, हाव, हे नी? हाव, लेगबे, अउ कोनो कर मढ़ा पारे, तेकर वजन बढ़ जही, तीन पृथ्वी के वजन होही, अउ तीन पृथ्वी के वजन होही, त उठाना असंभव हे बेटा। कथे, "दे न गा, मैं लेग जाहूं," किहिस। अउ रावण जिद्दी तो वो धनुष ला धरिस, अउ चले जात हे पसीना म तरबतर। अउ धनुष ला धर के गिस नहीं, देवता मन के आसन डोले लग गा। तब ये दे डोलाथे जी, लंका लेग जाही तो लीला बिगड़ जाही। कइसे करां? कथे, "चलो ब्रह्मा जी कर जाबो।" त ब्रह्मा कर पहुंचिन, ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। एती ल देख ना, वो लइका बनात हे, अंते ल देखथस। ध्यान एती रहय, ओती नहीं। हे नी? त गा, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कही। दई के पेट में आथे का? जोन फुलबहारा म ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमर मन ले ज्यादा दूसरा जीव ल बनाथे भगवान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे? कइसे एक के दिखथे, आ कथे, "जांवर जी आय बहिनी, हमर गांव तो तीन ठन आहे अभी।" टीबर रोड। वाह, क्षेत्र के 4 किलोमीटर नी जाना वो। तीन झन। हाँ, एक झन ह निपट गे, दू झन बांचे। हाँ, उही लइका ल काली भागवत में कृष्ण भगवान बना दे रहे। अरे बांच गे रे बाबू, चल भगवान बन जा कही। हे नी, कृष्ण जनम होई तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ब्रह्मा मन कर पहुंच गे देवता मन, त्राहि माम प्रभु। कथे, "का बात हे जी?" कथे, "का बतान, कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे।" वो तो धनुष ला दे दे हे गा। कोन हा? शंकर जी हा। कोन ला? रावण ला। अउ लंका लेगत हे। ब्रह्मा कथे, "यहू शंकर जी जी, जेला पाथे तेला वरदान देथे, जेला नहीं तेला दान कर देथे भाई। लीला बिगड़ जाही, कइसे करां?" कथे, "चलो शिव जी करा की।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब